तो हमार, मार सुवाली फूफी, सुवाली बाई हरिसिंग राठोड आणि रामराव हरसिंग, रंगराव हरसिंग, बळीराम हरसिंग, श्रीराम हरसिंग आणि पंडित हरसिंग। पाच छोरा, तीन छोरी, असो सुंदर परिवार जेन चार राज्य माई नामांकित माई ओळखच आणि अच्छे तरेती ओळखच। जसो पवना देवीरे रामराव बापून ओळखच। हा। वो पर्याय हो। वा। हमारे भजने विषय। हा। रामराव महाराज या सुंदर असे परीती ओळखच। वा। आणि हमारे नानक्या रामराव महाराज ये सुद्धा येंदुरे दोई भाई रामराव नामेती असो सुंदर नाम केले। दयावंत बळीराम राठोड, डोकरीरो पोतो। दयावंत बळीराम राठोड, डोकरीरो पोतो, बळीराम देवेरो छोरा, ओर सामती 101, ओर आंग, शेरे आंग, हमार अनिताबाई रामराव राठोड, मार भेन, ओंदुर सामती सुद्धा 100 रुपया पारितोषिक मिळे, धन्यवाद। देवीदास शिवलाल राठोड। हो। देवीदास शिवलाल राठोड, आज भांडण करतो ते मोकळो हेन चाय। अब काय म्हणजे काय, परोटीची बाटी लान देवा रे काही 7-8 वर्ष। काय, काय नको आद्या? काय न, काय बोलू, काय समजेन चाय बेटा द्या। हा, बोले, बोले। समजेन चाय म्हणा तुम्ही। हा, बोले। ये असं कोण कोणी? हा, बोल कोणी, पण बोल तुला। बेटा, हा। अरे वात सांभाळलेस तू। हा, बया। हा, वो लबानेर भाषा में, मथुरार भाषा में। वाह। हाँ, डंडवा कभी बूढ़ा होगा, हाँ। वो झाड़ कूदवा छोड़े नहीं। वाह, वाह, वाह। वांदर बुडो होगो तो झाड कुदेर छोडे नी करागो। छोडे नी। गोळी घालतो हिने धात्या, सात आठ गोळी घालो जना। तरी पण घोबरा काढ दिना तोर, तर ते जाय नी रे बेटा। जाय नी, जाय नी। नानक्या नानक्या तो हमने धोकेती वगाव पडा। हा, हा। हमारे हातेर गाळी खाकून मत जाओ तुम भी। हा, नी। हा, धोकेती जरा। हा। हमने काही आहे नी काही हो आते। हा, आवज देर हमें भी तो। हम कधी तरी सरमार येता। हा। तो ये राठोड परिवार डोंगर कुसुम भगवान दोन खूप सुंदर शक्ती दो। सेवादास महाराज, जगज्जननी जगदंबा माँ भगवती, तपस्वी रामराव महाराज, गुरु लोभी महाराज, ये राठोड परिवार में डोकरी ते हमार फुफी तमारे कनाई परमात्मा, जेने ईश्वर परमात्मा, वर चिरकाल शांति बोलो। तो एक शाहीर को कहते, एक शाहीर को, मैया, यानी को, मैया तू इतनी, हाँ। जन स्वर्ग उपमा दिनो, स्वर्ग को, मैया तू इतनी खोल है, वाह, वाह। इतनी गहराई है, इतनी चौड़ी है, हाँ। मगर तेरा प्रेम मैं जान न सका। शाबाश। एक शाहीर केलागो, समुद्र केलागो, समुद्र। हाँ। मैया, हाँ। मैं इतना पानी हूँ केलागो। वाह, वाह, वाह। मात्रा बोलो चोरो छूं। हाँ। मगर तेरी गहराई और, हाँ, तेरी ममता को मैं जान नहीं सका। वाह। कुबेर केलागो जगेर श्रीमंत कुबेर। हाँ। मैया, मैं इतना श्रीमंत हूँ, हूँ। मगर तेरा दूध का भी कर्ज चुका नहीं सका। शाबाश। तार दुधेर कर्ज चुकाय कोनी केलागो। अरे वाह। पाची भाई भी है। हाँ। रामराव महाराज चार राज्य कोनी, आठ राज्य फरगे भी। हम लोग फरगो वो लीडर लागे। हाँ। तरी पण याडीर प्रेम आणि दुधेर कर्ज फिटो कोनी समजो। हा, कोनी फिटो। फिटो कोनी छे। हा, हा। प्रेम भजन कसं? हा, सेवादास महाराजेनं। जय सेवालाल, जय सेवालाल, वेळ कमी छे। हा, हाक मारली लोकांना समजलो। हा। आणि एक गण बोल तुझो। मारे गण कमली रे वाले ना। हा। ओम की याडी बाळे। वाह। हा। सेवालाल महाराज की। जय। हाक मारो, हे हाक मारो। हे गुरु। मारो गण गाली रे वाले। हमारे बलदेव रत्ना राठोड, हमारे जमाई रेवा भाटेगाव, ये हमारे जमाई सामुती 101 रुपया पारितोषिक मिळे, धन्यवाद। हा। जमाई। हा, बरोबर, इधर जमाई। इज्जत रखाड़। हा, जमाई छो, एक पाची हो। हा, वरद इज्जत रखाड़ेर छ तो। वरद इज्जत रखाड़ेर छ। म कोनी बोल रो, ओडी बोल रो। मजूर है। अरे काय सेरज इज्जत। वाह, वाह, वाह। एक बात, हमारे गोपाल रतन राठोड, हमारे सरपंच, एक बात को भाषण दोस्तों, मारो ऋणच तुटगो। म्हणजे 32 ते 35 वर्षेती आता आऊ छू। हा। आता आऊ छू 87 ती। वा, वा। जनाती एक बार टोळी लायो तो जेब मा। पण वो टोळी, टोळी मा सुरत वेगी कोनी काई? हा। तो हम मरगे फरगे एक मेके मारी घर आवच वो। हा। पण ज्या भजने सारू मा आयो कोनी, हा। मार घर गाडी लेन आवच। वा, वा। वो सारू म, हा। तो डॉक्टर सुदाम्या नाही। हा। तो चलो आई छू। वा, वा। नाही, म भजन बोले मारो वो आता भारी काई छे। हा। तेर लो, तेर लो, 75% वळखच आणि से मारे दुखे मा मेले तर तरी म, हा। ते दुखे नक्की आहे, म जिवंत छू वतानी। वा, वा। पण मना आतेरो लाडको कमी के, हा। संतोष के लागो, हा। बिलकुल। लाडको कमी के, ये मारो कमीत कमी 15,000 रुपयारो मुसारारो शब्द वेगो। शाबास। ये बद्दल धन्यवाद। हा नी। ये बद्दल धन्यवाद। मारो गण गावे। मार घेन यशोदाबाई, यशोदाबाई रामराव राठोड, ये डोकरी मोड मोडी। काहीतरी अनुकूल। वाचन केलं। हा। धन्यवाद, स्वामी। हा, चालेल। हा। मारो गाणं गाले रे। और नाईक शरीफ का लाल होगा। शाबास। बंजारे के इतिहास में। वाह, वाह, वाह। अनघोर अंधेरा था, हाँ। प्रभात में सेवालाल और नाईक शरीफ का लाल होगा। ये बंजारे के इतिहास में निमन क्या? हाँ। इतिहास में कनाई ठेवाळ छेनी। हाँ। अरे भजन कच, हाँ। आरो गणगौरी रे बारे में, वो हुनकी आली रे बारे में। हाँ। तो वो लोग, वो सब के छ, वो कार्य करके, वो हमने काई करन जायेर छ। जरूर। ये बदले छे चार हमारा सुंदर मत व्यक्त किदे। बेटा, तमन कतराई केड़ो बोले। हा। म केड़ो बोलू नी पड़े। हा, बोले नी, बोले नी। તમારા सोबत केड़ो बोले, मोटो मनक्या, તમારા नानक्या मनक्या, त्यांची अपमान करायला लावणार म छेनी। छेनी, छेनी। ये हमारा छोरा को, हा। ये मुला डोकरी, अबे डोकरी कोनी। हा। करिश्मा कपूर फोन आया, आज पण भाटेगाव मा। काई करो छे? करिश्मा कपूर फोन आयो, भेनोई तू कच्ची कला। बाप रे। कोण भेनोई केरी? मग कोई भेनोई कच्ची। दे। मग तो मेरा किस्मत। हा। करिश्मा कपूर फोन आयो, हा। कच्ची कला, मग भाटेगाव जारो छु। हा। कदेशी, मग वारेंगा कंचू ना। हा। वारेंगा कंचू। ला व्हिडिओ कॉल कर, मग व्हिडिओ कॉल कर। बाप रे। पण फडरोयन नक्की। कशी? तू एकलो जारो छी, मरे की कला। वा, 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 वा। एकलो जारो छी, मरे की। ए, कुठं गेली? चाय बंद केलं। हा, संजय जाधव। बाबा, रोयन लगी। हा। मग काय हो? हा, कसं? बोलू कोनी मग। वा, वा। हा, तू पहिले जारो छी, तार पण 1000, 2000 लोक रोज केला। मग हा। बापरे। तुला एक नाही पेटी। हा। मग काय नको? गमने तुला 1000, 2000 मिळत तुला अभियान अंकुश आणि सेने तुम्ही मिळावं। हा। 1000, 2000 लोक मिळत तुला काचे पण लाज। वा। मग रो मग। मग फोन पे किलो 50 रुपया चाय पाणी पिलो। बापरे, खूपच मन मोठं किदं। हा, असं कामच छे। ये तो कसं आलं? हा। हे, मन केरे तो डोकरा कसं? अरे, डोकरा 5 वर्ष वेगे मारला आहे वजन। माईक पकडून द्या आपले। भोक नको छू। ए, कचू। केवढं करू? सारा टाइम बचे तू कतराई मासो मार सपाटन तो बेटा। हा। आणि नाम प्रल्हाद कच। आणि मग रामराव महाराज तुम वर साळो छू, एंदूर साळो छू, जुनो खेळाडी छू, वा, वा। लाग मत। आजे आजे पटा पडगे तरी पण તમારા लार बोला। हा, हा। हा। नाचे। हा, हा। हा, जरा हिशोबेती। हा, बे। बेटा, हम नाचे। अरे हुड तारी तो भोकनो। तार शरीर को गुजर तो मग चंप मारू तो मनक्या बरे। वाला चुमा। पण 60 वेगळेच होते, दोन 32, 28। कळम बापू महाराज, अंबाडी तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, येदूर समिती 20 रुपया सप्रेम भेट, और सातोसात गुलाब महाराज कोठारी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, येदूर समिती 20 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद साहेब। धन्यवाद। धन्यवाद। चालू कार्यक्रम। सुरुवात आधी हमारो फॅमिली रामराव फकीरा राठोड, पहिलोच पिसा आवगो बेटा, पण तार चिठ्ठी गडबडीन चली गी। ए सारू माफ कर बापू। रामराव फकीरा राठोड, उंदूर सामू सुद्धा 100 रुपया सप्रेम भेट मळे। अंगाडी तीनो छोरा हो। धन्यवाद बेटा, चुकलेश्वर मा फेरा पडे। काही जाहीर मत कर, बुडो भोगनो चुकले इथंच। बुडो भोगनो तो छूच मा। और काही वादच छेनी। हा, हा। तीनो रे बा, ई तार कन पूछलेस। तो सारू नेर छे। हा। हा, ती जन्म बार बार छेनी। छेनी। तो सारू आपण आयचा। हा। हमार फुफी चली गी। वा, वा, वा। आज मार फुफाई चलो गो। हा। फुफा तो मार फुफा छत्री भुले आयो तो। हा, तार फुफी चली गी, तार फुफाई चलो गो। मार फुफा छत्री भुले आयो तो छत्री। मा आता आऊन पहिले तर आलो भिले घर। पडला धावो। हाव का? छत्री का बोललाय? छत्री का बोल? हा, बोल। छत्री कोयरी उडेन जावजन आधच लार लटकन, आधा अंग लटकन। तरी मार फुफा पण छत्री कोण छोडो पण। हा, हा। अरे मग छत्री लाग दिनो, हा। जणन मार पितो छूटो बापू। वा, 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 वा। हा। आणि हमार फुफी पण। हा। हा, भाजीपाला तो दिली दिली। ए, म्हणता पण पडला। हा, तो भाजी नाही, फुफी, फुफी कोणी? हा, तो भाजी पोटली बांधली दिली का फुफी? कोणी करवाच? हा, दिली, दिली। हा। ई बोल रे, देवी रे, बाळा पाव रे, दया जन्म छेनी रे बार बार, दहे कोण मुळे उष्णा बदा, धोके दी। बेटा, ए घरा, तू आता अशी अची करतो दर्शका। मासा छू मत। म आब्यार मासा छे, पण तार नक्कीच मासा छू। म आब्यार मासा छे मग। मासा कधी बुडो भोगणो कधी तांडरी किलो पर्यंत का? मारायची काय तुला? मारून रे, मार बच्चा कडे बघ। इथे। हे दो जन्म, ते जन्म। काया छ, कारण माया छ, काया हेती ती। हा। आणि म्हणून माया रे। वा, वा। वनिया म्हणूच। हा। काया, हो, कोणी काय? काया माई तो माया वचच काकरी मा अंगार जसो, हा। वो माया यादी कधी दखाई नी, हा। काकरी माईरो अंगार दखान पडे नी। शाबास। दखान पडे नी। हा। हो, कुबेर, कुबेर को धने को म। हा। कुबेर गाडी आत घालो चेतन मर्रो साब। हा, हो रे। तो याद सीधे वा, वा। किदो? हा। आणि वर हेरेन केला मार दोई हात सीधे रखा, मुठी मागे मत मन। हा, हा। पछ वर दोई हाते पर हम जोर दे खाई के। हा, हो रे। पण एक हात छोड दो, बोला, म जारो छू, याडी विनंती करे। वा, वा। याडी दाढी हात घालो। घालो। असो बेटा। हा। याडी दाढी हात घालो, मैया। हा। मात्रा मोटो श्रीमंत चुकडाय जगेरो। शाबास। जनाई के अबई केरच। हा रे। पण तारो दुधेरो खर्च चुकेच नी पण। चुके, चुके। कवडाई भी हो, हा। कवडाई IT collector भी है, वा। रेल्वे मंत्री मोदी भी है, काई भी है जो कोण, जे भी है जो कोण। वा। पण याडीरो दुधेरोच खर्च चुके नी, कधीच को काई छे, काई नको। हा रे। बारा चव्हाण। वा, वा। आणि कसे ही जन्म छेनी बार बार। हा। ही तो जन्म दे बार बार। ई मनक्या मरेनी कना सोचर रेवाडरो। हा, हा। तो रावणे सरीक। हा, बघा। सरीक। बघा। ये जाईन वाड। हाव रे। राजा महाराजा जाईन वाड। हा, हा। हो, फिरती ढाल वेन वाड। हाव रे। राजा महाराजा जाईन वाड। हा, हा। ये लोक, जे हाईच लोकशाही। हाव। असो फिरती ढाल रेवाळो रे। शाबास। फिरती ढाल रेवाड कोनी। वा, वा। कारण जन्म छ, हा, बार बार मळेनी। मळेनी। मुसनान छ। वा। करतानी याच साठी जणे क्या बार वकील महाराज के। वा। वकील, एक आमेरो मुख्य वचनाचे तू। हा। रामराव महाराज, असे अखिल भारतीय बंजारा कवी, वा, ज्येष्ठ वरिष्ठ विद्वान आणि अभ्यासू जीवन, हा, इथं ते लायो। हा। तू रात गजायची, हा, तू धाटवायची। वा, वा। तारी धन्यवाद, मातृ धन्यम, पितृ धन्यम, कुलगोत्र पवित्र भूमी धन्यम। शाबास। तू आता भार्याचो काम पडीची। हाव रे। एर बद्दल मारे सुद्धा मंडळे सामुती, लोभियंत भजनी मंडळे सामुती। वा। तोन 101 रुपया पारितोषिक दार्जिलिंग तरी आणू। हा, ले जाओ। ले जाणू आते। वा। हा। और चांगला रे रोज। हा, कोण, कोण? आमचे। राहुल, राहुल, राहुल। नाही बेटा, तू लेलीस नाही। वा। काही फायदा बडो। हा। कारण म्हणजे कसं आहे? धन्यवाद, पण बनबोलेर पिसा मळच। हाव रे। लक्ष्मी पुत्राची। हा। आम्ही वेला करण कमी मळेच। आणि पण हुबो रोड तू। हा बा। घळ घळ वकिल्या। हा। हुबो रोड तू। दियाडे हजार खेचली तो बडा पाच पाच। हाव रे। वेला कर कर या नाच नाच नाच। हा बा। निवेणी हळद। अरे, काय काय नाही ना। भजन वच्च, फक्त तम चाल तोड मेले छो। हाव रे। राम राम महाराज, हम कोकणा फेक दिने को चा बने करो। शाबास। थोडी जुगडी। हा, ये भजन पर। ए, कोण लाय भजन ये दीवानो? अतरा गणो। हा? हे। वा। तू कोनी केरो भेले? हा, हा। वो वाते छेनी? छे, छे। तू जा। वा। एक हा, मग पुन्हा पुन्हा मळेनी बेटा। वा। हम भाई वच वच करते ते रे। हा, बरं। पण म्हणजे आम्हाला वकत रोज माल। हा, वकत। हा, कोण मालम छेनी, आपण चाळीसगाव धुळगाव। येते। मालवे चाळीस कोण? हाव नी। बेटा, माल, माल वकत कोनी। हा, वकत। माल, माल ज्यादा खपवून तारो माल जरा धोतरतो, धोतरतो बोलते ना। मनच केची म्हणजे। हाव नी। पण नोकरी करून परत ना, हा। कमजोर कोण? वा। ये भजनापर खुश व्यक्त आहे मुकुंदराव मानसिंग चव्हाण आणि डॉक्टर देविदास मुकुंदराव चव्हाण, राहणार मोगरा, तालुका माजलगाव, जिल्हा नांदेड, यांनी सामुती एका और साथोसाथ महाराज तारो प्रेमी बलदेव रतन सिंग राठोड। एक नंबर। लारेर, लारेर कार्यक्रम झोरियारो भजन कीधो तो। वो भजन वेन कार्यक्रम 51 रुपया पारितोषिक छे। आणि हमार लक्ष्मण रामजी चव्हाण रेवा पालसेवडी यांनी देवाचा पिंड ब्रह्मांडाची उघडगिरी केली एमआयटी विषय जणू। और साथोसाथ हमारो विश्वास रंगराव राठोड आणि किरण रंगराव राठोड हे डोकरी पोत एवढे सामुती 100 रुपया पारितोषिक छे। तसोच रंगराव हरिसिंग राठोड एंदूर सामुती 100 रुपया पारितोषिक छे। तसोच आदेश दयावंत राठोड एंदूर सामुती 51 रुपया आणि संदेश दयावंत राठोड एंदूर सामुती 51 रुपया पारितोषिक छे। 50 रुपया केरी तरी शिल्लक छे। उंदूर केरी तरी नाम रेगो छे। कृपया। हा, अरे सरपंच हमारो गोपाल रतन सिंग राठोड एंदूर सामुती सुद्धा 51 रुपया पारितोषिक छे। धन्यवाद। चालू विषय। हा, बोल, साथी साहेब, हमारे जीवन बलिराम राठोड डोकरी पोतो, उंदूर सामुती सुद्धा 50 रुपया पेमेंट मध्ये। धन्यवाद। सेवा भाई जगत जनकी कमाव उंदूर करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। वा। तर पिंड ब्रह्मांड उकुर कुडेरी काही सांभळेनी। रामराव महाराज छे। हा। तू हमें घाल दी स्वामी, आणि जाणून मोकळं सोकळं करतीस आणि हमार कंपाऊंड भेजा। वा। तू पिंड मिंड काय चालेल नाही आता। आता चालच बिलकुल लगेच नाईक साहेब। वा। आता चालच नाईक साहेब। गोसावके, हा, हमार जुनं भजन छे। वा। शाळा शिको शिकावरो लोको, चांदा चढगो देश। हा। अब अनाड़ी मत रेस, पिंड ब्रह्मांड धाम दुआ बा। वा। ए शाळा शिको शिकावरो अंकुश महाराज। हा। चार म्हणतो बाल बच्चा बेटा। अच्छा। तात्पर्य छू, म भारी भोळो मनक्या छू रे। हाव रे, हाव रे। भारी खूप भोळो मनक्या। कोनी, कोनी ऊंचे तिथं करो। गाळी देना के बेटा, हा। करीवाळा औलाद छू रे। हाव रे। हा। हा। रामराव बापू महाराज। हा। हा। बोलो तो। गणपत किसन जाधव। गणपत किसन जाधव। पळसोना। वा, वा। पळसा। हा। ओनेर धारणी। हा। एक एक होता, खबर एक दिनो था। वा, वा। वा, भाई जगह जन्नी तक नमा मरे हम। हा। वो ना तो के था के धीरा का। आंध्रा कर्नाटक, MP समुती, वा। पुरे महाराष्ट्र खायवाळ। अरे। ये पुरे महाराष्ट्र खागे। खागे। तो मुंडो लगा रे छो बेटा। अरे। माथे मटा छेनी। हा। पत्रा पिसा लाए। हा। तू तो पत्रा पिसा लाए। हा। मदर घर चलो गो। हा। मोड़ मोड़ी का। हा। फुफा तू ताते पाणीती हात पग धोला। वा। आणखी बोडी जमान तुझे रोचा। हा। अन तार मासी नको। वा। बाल बच्चान रमाडा। वा। तू का? जसो काई मनोशील फवार मेले हो पर। वा, वा। तू लष्कर मंदिर का? हा। कर्नाटकेती जर ती तारीख करून आयो तो। हा। 15,000 मम्मू। हा। मन हंगोळीन पाणी आला दी मेल दिने। हा। खसड केसी बनेन काढली दे। हा। मन हंगोळीच करो। वा, वा। बनेन चलेगी बाहेर हाते मग। वा, वा। मन लेट जाय हंगोळ। ए बा। अभ्या, बेटा, तू उचेर बदनाम। वा, वा। अभ्या, हाव। तू उचेर बदनाम कोनी? हाव। सात बदनाम जर सुतो तो। शाबास। नारे लोक मतलबी छ। हाव। हमनेन लूट मेले तो कोण केरे था? हाव। हमनेन चोर लूटे कोनी? हे। हमनेन हिरोज भर लूट लीदे। भाई जीवते भूत लागे। खबर है? हाव। अरे पण काढली दी घरेम चली गई बाई। वा, वा। 500 रे नोट हाते रपसाती हिंड। हा। रपसारी नोटेन। मोजमाज कर लीदी, म्हणजे खिसेम घाल दीनी। हा। बनेन थोडा कडा काळभूर वेरी छ। हा। और बाद आणले को। हा। खिसेम 1 रुपया पतो दिसेनी रे। असो मायारो पसारो छ मित्र हो। शे लुटलेवाळ छा आपणेन। हो। तसो हे शरीरेन। वा। काळ लुटली तो छ। काळ लुटली। हे शरीरेन। शाबास। हमारे जे सोली बाई मार फुफी, वा। येन काळ लुटली तो हमारे बाप दादा, तुम्हारे बाप दादा जे पूर्वज छ। वा। ठीक है? येन काळ लुटच हे शरीरेन। हो। जसोच आपण लुटायला कोईतरी छ जगेर माई। अच्छा। हा, कोईतरी शरीरेन वो लुटलच, तो शरीरे वाळेन दुसरा शरीर वाळो लुटलच। वा। एकमेका ओळखे। हा। 5 मिनिट विचार कर संतो समाज तो किरो। हा। एकमेका स्वयं गुरु बणा, वा, वा। गुरु बणा, सुरपंत। हा। म्हणजे बाप एक मायाम काही छेनी। छे, छे। भगवान नाम लागत नाही के एकमेका सहाय्य करू। वा, वा। अवघे धरू सुपंथ। बाबा रे, वा। हे सर्वांचं आपण या हट सहाट, हा। एकदम उदयवाळ छ। हा। आणि हे बाई बडे राजा महाराजा, बडे पंडित महापंडित चले गेले छ। शाबास। करतानी भजन कसं, कुणी केरी आत्मा चालू माई रे। हा। निर्गुण्या आणि हाणिया हाणिया। हा। अरे वे से बेटे ते से हमारे भेन भेनोई से बेटे ते बळीराम भेनोई। वा। हमारे रंगा भेनोई, हमारे रामा भेनोई, हमारे श्रीराम भेनोई, हमारे पंडित भेनोई, से बेटे ते। वा। हा, पण काळ को कना झपट मार दिनो। हा। हो, कोणीच कोनी दिनो। कारण कुणीकच आत्मा चालू काय रे? ये माई आत्मा, हा। आत्मा चालू हो। हा। ये काय रे ती कुणी? तर भजन कसं? कुणीकच आत्मा चालू काय रे? निर्गुणिया। हाणिया। हाणिया, हाणिया, बस हो। हा। ए कुणीकच आत्मा। सगो भाई रे। हा। निर्गुणी हरिया हरिया कतेन जाव। वा। खरा तुला बघू लागेनी। काळेर जेवण छ, शरीर हे काळाचा जेवण आहे। हा। काळेर जेवण छ। छ। आपण अनामत छ। वा, वा। की दुसरे कोणीतरी खायवाळो छ। हा। हा, आपण खायवाळ छेनी। छे, छे। आपण कमारे तो कोण? हा, फक्त वंदूर सारू, वो कमाए तो कोण दुसरे सारू छ। छ। सेवा भाया कमाया। कमा। ये तमार सारू। हा। आता तमेन बोलन से आची वात बतावना के लोकू सारू। लोकू सारू। अंकुश। हा। हा, कोणी काय? हा। I am काय तेरो तळो पण क्या बोलावं छे नी मग? उठे तर अरे, तमेन तो वाटे। हा। तो सर मार वेळ वेगी। वा, वा। 5 मिनिट वेगी। हा। हा, वेगी। हा। तर ये छछारून जातात। दो। बापू, बोकळ हो नी मग। हा। वो जरा, जरा, जरा। बेटा। हा। म्हणजे 15 साल पुरो। चाल, लवकर चाल। हा। राजू, 15 साल पुरो होणे म्हणजे। आई अजिबात वेगी। हा, हा, होणे। कसं बरे हो छे? एवढं तू? हा? ए? हा? आपण बोलू चुका? तो, जल्दी चले जाओ। हम केवढं लागेल, हम केवढं लागेल, हम केवढं लागेल? हा, केवढं लागेल? नाही, तो काय जातो। वा। हा, धन्यवाद। लेकिन, हा। हे पादी रोई लारा दिलो। जेता भाया, ये वाते केगो।